चलो पहले ये बताओ तू हमरा के। हाँ तू ओझा कैसे बन गई? ओझा हाँ बात हसन 72 के। अब बान्हत रही बोझा हम 73 के। तले ले हमारा देह पर आ गई बाबा बरम। हमार ब्रह्मांड हो गई गरम। हाँ ओही जे फेकनी बोझा अब बन गई नी हम ओझा। मौसा आए पहले तो देह चोर रहा का मर दे। चोटा कहीं का हम दे चोर नहीं हम और देखे सी याद खाली चोर वाह कहत ताली की साला हमने के चोर चाहिए खानदान में। तू मर्दवा हई ओझा कैसे हो गई? चोरो रानी तो मामूली चोर ना रानी। अच्छा हाँ डीलर के तेल के टीना चुरा के चलनी जैसा ही वैसे ही मुंह कुड़िए गिर गई नहीं मुंह फूट गई है। हाँ जाके छापरा हॉस्पिटल में 4 दिन भर्ती रहनी। नर्स के परस हाँ आ डॉक्टर के मोबाइल चुरा के ना पाता खोजत रहो लोग। छोड़ देनी सब काम बहुत रिस्की रहे लेकिन रानी तो रानी है। रानी तो रानी जूता चप्पल चोरावे में तनको 1 मिनट ना देर लागू। तू कैसनो जूता कटा ही रख गायब कर दे। आ सुन एगो बात एहराज के राजे रहे दिए अनु ना तो सारे औस ना डंटा बजरी नु कि तू है हम ही है। ऐसा कोनो बात नहीं है मौसा। हाँ कहाँ का होता मौसा? बाबा की जय हो, बाबा की जय हो। जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बस चिला बस हम तोरा के देखते समझ गई नी कि तोर टेंशन में जवानी बा। हम जानते नहीं कि तोरा का परेशानी बा। दीवा बाबा सब जानते हैं। हाँ हाँ बाबा देखी ना हम जब से सऊदी से आयल बनी नी तबे से हमरा घर में वंश बरकत रुक गइल बा। एकरा पहले होता ना। हाँ ओने करिए तो खूब भइल हस माने बुझ जाए कि हम 6 साल सऊदी में रहनी ह आ 6 साल में 7 गो हो गइल हस। सुन हिसाब जोड़ता 6 साल में 7 गो गइल बारे सा हिसाब जोड़ी 9 का 9 बनी है। हमरा 2 तक पारा याद बा। सारे पढ़े के बेटे सियाही पियल तो कैसे होई है बड़का बनता रहे थी हो जा। बड़े छोरा ना सऊदी से आइल बा दरम लेके गरम गरम घींच द कहूंगा गांव के भाग बोल तो भाग जाए 1.5 ओझा लगे। अच्छा ठीक मत भगिए बाबा देखे बहुत ऊपर के चीज है बहुत इनका ऊपरवार मेहनत के कर रहा बहुत बात पकड़ा गइल। हाँ जानो तनी लुड़वा बॉडी में तेज है। अब बुझ जाए कि बैंक से लेके ब्लॉक तक आ मुखिया से लेके सरपंच तक सब लोग इनकरे के चिन्हेला। हाँ तब का हम कहीं जानी नू तमार लोग कहेला कि धई देखा देना इनवा के मरद आइल बा केहू ई ना कहेला कि हई मादना आइल बा। कोई बात ना दरम याद रखी। दरम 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 बुझाता ई बहुत नाव गांव कइले बाड़ी। बहुत बहुत हाँ जानता नहीं बाबा हमरे नाम है नैना आ सबका के बाटे नी प्यार के बहना। झूठ मत बोला नाइना। हाँ। एक बार हम अपन नंबर देवे गए रही तो तू हमरा के दिखावत रहो पाए ना। साफ छेछड़ा निकल गए हैं ना मन बे कहीं का गुरु गुड़े रह गई आ चेला चीनी हो गई हैं नंबर लेवे गए रहले साले बुचिया तनी अपन नंबर हमरो के दे दी है हमहू कबो कबो तोरा के मिस कॉल मारत रहे समाचार बुझत रहे। हां कौन जरूरी नहीं के काम पर ध्यान हो के। ए बाबा हाला मत करी लोगन नंबरवा ले ली खाली गबदेरा में फोन करे। अच्छा ना खाली होम धारा तू माना नंबरवा लो होम धारा होता नहीं के तारा के बतिया ना। हेलो हाँ ठीक बा हमार नंबर मांगी तो तोर नंबर दे दे। ए बाबा रोरा झगड़ा मत ना करी ई तो बेचारी दिन भर ब्लॉक आ बैंक के काम से हरा रहेली तो रोरा फोनो करे के होई न तो गबदीरा में करेम। ए उमर ठीक बा गदबेरो के तनी बादे करे
का गदबेरों के बारे साफन दरम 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 दरम। दरम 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 तनी हाथ दिखाओ तो बुचिया तू ही बुचिया हुआ का भइल बाबा लइका फैका ना होई का तहार कृपा रुक गइल बा तहार कृपा रुक गइल बा तहार कृपा ब्लॉक हो गइल बा कहाँ ब्लॉक हो गइल बा बाबा अरब में कहाँ अरब में अरब में कृपा ब्लॉक बा जैसे ही एजिया से तू हवाई जहाज पकड़ के और अरब पहुंचबा वो कृपा के चाबी से हम खोल दे कृपा खुल जाई तहरा घरे खुशी जोन बाटे फिर दौड़े लागी प्रोडक्शन चालू हो जाई। चालू माने जैसे हम वहाँ जाए तो लइका होके लगी हाँ ये काम चालू नंबर लिया गइल बा माने नंबर लिया गइल बा बाबा काम चालू करे कृपा चालू कृपा चालू दरम दरम चला सारा दुख दलिदर निकालो दुख दर्द निकाला दुख दरिद्र हमरा हाथ में ते तड़े है जा रख यहाँ रखो बाबा पैसा के हाथ ना लगावे नी बाबा पैसा के हाथ माया ई दुख दरिद्र है हाँ दुख दलिदर ई हमनी के पैसा ना लेनी है ई पैसा ना है ये दुख दरिद्र है एकरे कारण जोन बा सारा दुनिया तबाह बाटे हाँ बहुत तबाह बा दे दुख दलिद्र दे दुख दलिदर क्या करे बाबा दे हमारा दुख लगे रहे दी दलिद्र। दुख दलिदर पावर तोरा में नहीं खे पावर हमरा में बा हम एह दुख दलिद्र के ले जाके और झारखंड जाए झारखंड में जाके हम सारा दुख दरिद्र खा जाए हाय दी एमे से हमरा के आधा दुख दलिदर हमरो के दी हम ऊपी में जाके एकरा के पी जाए ऊपी में कुबी से सारा दुख दलिदर पी जाए बैठ जा लोगन सारा दुख दलिदर खत्म जाई जाई बाबा की जय हो जय हो बाबा की जय हो सारा दुख दलिदर हमनी खा पी के बराबर कदम सब चल ना मर्द भूख लागल बस साला मुंह हम भूख के चलते चल चल भाग चल भाग भाग